शायर साले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ आहे कि असां चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूर कयो। वीडियो सुठी लगी है तो दोस्तन के शेयर करना। शुक्रिया। मूना तो रसीना, मूना तो रसीना, संदा सन्यासी, पोरब खयो न पाणसी, बुध बेरा बीन, रिदा आहे राज जी, ओछण आदे सीन, कुर्ब कापेड़ीन निह चोटी, सीं ढकियो। मूना जन मेहराब जसू जामे तन जो, कबले नुमा कलब करे तन खे कयाऊं तवाफ। तहकीक जी तकबीर चई जिस्मा कयाऊं जवाब। तन कहिड़ो ॾोह हिसाब, जन हीअड़े हादी हल थियो। मुंह मेहराब प्रिय जो जामे सब जहान, फरही तां फुरकान जी काटियाऊं कुरान। उडामी उत वयो अकल ऐं इरफान, सभोई सुभान काॾे वञे नीतियां। मंझ मोहब्बत मच ॿीहर धोधा धूड़ सी, छॾियाऊं चर लही कूड़ कुल खण कच। ओगण ओडा न थिया गण कयाऊं गच, जीअं सड़न तीअं सच, जीअं सड़न तीअं संवरा। के ही काम कापड़ी था अहिड़ी रिवशरूं, के ही काम कापड़ी था अहिड़ी रिवश रुवन। नका दिल दोज़ख दे नकी बहशत घुरन, नको कम कुफार सी नका मुसलमानी मन। उभा इएं चवन त प्रिय कजो पंहिंजो, ना उम्मीदी आज को ओछण आदे सी। सदा सुख वसन तालिब ओ तकदीर जा, ना उम्मीदी आज को ओछण आदे सी। कॾहिं ताज़ी पुठती कॾहिं हेठ हलन, सामेड़ा समुंड में तंबे जीअं तरन। जे वागो वात वञन त कुसन कछन कीन की। लाल के लाल थिया, लाल के लाल थिया, लाल लंघियो जन। अदम जे ओड़ाह ते कया आसण आधो तिन, गिरदानियूं गंगन गिरद अब खे गया सी। वल्हूं वेला वाव, वल्हूं वेला वाव, जोगिन झलिया जान में। अझो रहे अल्लाह कोन्हे कापेड़न जो, ना मुरादी न झेड़ो अदम ओतारूं। ना मुरादी न झेड़ो अदम ओतारूं। रज़ा राज सुंदूं मूर न मंगन के बियो।